पर चढ़ लेता। अरे नीचे उतर। अरे हमारा पता नहीं क्या हमारा बड़ा अच्छा ब्याह के व्यवस्था बांध ले। अरे ज्यादा बबुआ कहीं जगह घाव लग जाए तो दवाई तो ही कराओ की पड़ी। क्या चुप रहो भुआ, हम दवाई ये करना एकर सगरी थेतराई दूर भगाए। अरे मैयो जा जवन जी में आओ तन कर मैयो चल ए पगला कसम दे डाले नीचे उतर। ना उतरे पहले तो हमार कसम खा के कहा जवन पूछब तो सही सही जवाब देबा। चल ठीक बा खाता नहीं कसम। अच्छा ही बताओ भैया, काल जब सुधा भौजी के जीप खींच ले ओकरा के भौजी कह ले तो फिर चढ़ जाए तो चढ़ जाओ। अच्छा सॉरी भैया। बोला जब तू सुधा भौजी से टकराई रहला उका झील जैसा आँख में समाई रहला ना। हाँ तका बहन। हाँ उस समय सुधा के सिवा तोरा कुछ ना लौकता है ना। ते कर में बकवास। ए भैया कसम खैले बड़ा हमार, झूठ मत बोला सच बोला। हाँ। हाँ। भैया अभी हमारी बात खत्म नहीं का भाई। जब तू सुधा के कोइन जैसा लचकदार कमर के पकड़ ले रहला तो तोरा कुछ भाई रहे ना। ना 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 झूठ ना ही झूठ। हाँ भाई तोरा ऐसा लगल कि कौन हुस्न के शहजादी अपना शहजादा के कोरा में आ गई बिया। और खुशबूदार गरम सांस तोरा तन मन में दुनिया के हर खुशी भर देले बा। एकर मतलब कि सुधा से तेरा प्यार हो गइल बा आ ओकरा तहरा से। यही से हमरा लगे संदेशा भेजले बड़ी का कि आज 2 बजे मंदिर में मिले के बा। अगर जाइबा तो भला आ ना जाइबा तो भला, हम तो चलन। ओ भाई ये दादा बैठा के ठेला हो गई। आ गई। सुन लो आज राम भैया 2 बजे मंदिर पर बुलाले बड़ा मिले खाती। 2 बजे मंदिर पर। यहाँ आसपास तक केहू लौकत नहीं के ये गोपाल केकरा से बात सुन लो आज राम भैया 2 बजे मंदिर पर बुलाले बड़ा मिले खाती। ए गोपाल तू केकरा से बात करत बड़ा हो? जेकरा से करे के बा ओकरा से करत तनी। अरे केकरा से? जे हमारा लौकाता ओकरा से। आज 2 बजे मंदिर पर मिले के बा। अरे बतियावत केकरा से बाड़ा? जे हमारा के देखता। अरे के देखता? जेकरा के हम देखतनी। अरे तोहर बुद्धि खराब हो गइल बा, जाके डॉक्टर से इलाज करा ले। जेकरा के बताया कि मैं एक बार फिर बता देता नहीं कि आज 2 बजे राम भैया मंदिर पर बुलाले बड़ा मिले खाती। जेकरा के हम देखता नहीं ओकरा के हम बतावता नहीं।